अच्छा, ए भैया, एगो नई नवेली दुल्हन बाड़ी जेकर पति पैसा कमाए खातिर पीओपी के काम करे बहरा गइल बाड़े और ऊ बहरा से साल भर हो गइल अभी ले ना आइले। त पत्नी अपना पति के वियोग में फोन पे कैसे निहोरा करतारी और कैसे बोलावतारी तली सुनी चंद्रशेखर प्यारे के आवाज में और हमरा गीत के माध्यम से। छोड़ छाड़ के पीओपी के ही काम राजा, तू जल्दी घरे आजा, बलम जी घरे आजा। छोड़ छाड़ के पीओपी के ही काम राजा, तू जल्दी घरे आजा, बलम जी घरे आजा। जब से तू गईला बहरा जवरा सतावेला, दिनवा में 20 बेरी हमके बोलावेला। कहेला भौजी आवा तानी लेला मजा, तू जल्दी घरे आजा। छोड़ छाड़ के पीओपी के ही काम राजा, तू जल्दी घरे आजा। साल भरा भइल तोहरा गइला रे राजा, तम करता देवरा घरे तू आजा। ए राजा सुनी ना, साल भरा भइल तोहरा गइला रे राजा, तम करता देवरा घरे तू आजा। खुल के केवाड़ी से नैना लड़ावेला, देवरा के चाल नहीं तनिको सोहावेला। उठ जा पाई मौका खुला दरवाजा, तू जल्दी घरे आजा, बलम जी घरे आजा। छोड़ छाड़ के पीओपी के ही काम राजा, तू जल्दी घरे आजा, बलम जी घरे आजा। पीओपी के बारे ठेकेदार कमीना, रोज खटावे तोहे पैसे के बिना। ए राजा सुना हो, पीओपी के बारे ठेकेदार कमीना, रोज खटावे तोहे पैसे के बिना। कितनो समझैनी बाकी बातें ना मानाला, यादो जी बारे भाई माने ना जानाला। जाने कितना लेबरन के उदेला साजा, तू जल्दी घरे आजा, बलम जी घरे आजा। चंद्रशेखर देवरा मारल चाहेला मजा, तू जल्दी घरे आजा, बलम जी घरे आजा।